का? एक बेर भाग के दिखा दे स्वामी। अच्छा। रास्ता खाली है, जाइए। बेचारी हे कथी ले संत जोगी के जाय धर्म के विनाश करे में लाग गेल होइए। जा न जा। चलिए। आहे जय बलिहार। हे आज दिनका भागली। हे चल जबर दोसरो। हमे हे ना, हे ना। आहा, भगवान। आहा, भगवान। आहा, धर्म धर्म के हो, आपा चली हरि रे मोहिया हो, रखिया सब बड़की माय गे, आग लागलो। के चुटकुली बुढ़िया दत लागले। ए बे, ए बे। लाचे करेंट जाने की बोलोगे? मच्छर काट दो, मच्छर। मच्छर काट दो। हे गे, के छे? तोहर सासू माँ। ए, लाज नहीं लागे छै मुँह में? कहिया उ सुतलो अरे। रे घर पर जोकरा लाज लागतो? कहै छै की रे छोटका, कान काटबो। दुई गो काटतो। हे गे। की रे? ई कहिया से सिखलो रे सारंगी गे? ए बे, बुढ़ी। अब वो फेंक ने। माँ जी। हमरा माँ जी या दाई जी नहीं कह, बुझली ने? पहिलुकबा से नीक लागै छी। तोरा सनक एहिठिना छै कोइ जेहन तू लागै छी? बाप रे बाप, भोरे जे बड़की माय कहे रे हमर दुर्गा माय छी, ले गे ई त लागै छौ हे काली रे माय। हे, तू चुप ने, तू जे बोलै छी ने त हमरा त तरवा से लहर फेके लागल। आ तू ही न कहे रही कि हमरा ए सनक। हो, कहे रे केना भगवान हो साकैया ने पुतो दियो। या चुचुन रही तते गे जे ककरो छीन ले छै कुछो आय एना हे मत। गे। ए बेकल को छुचुन रही। हे गे, हे, तोही जे हल्ला करबी त गामक लोग की करतै? अच्छा ले। हल्ला कर हल्ला। हे छुचुन नहीं आवे। हे गे, तोरा ये खाय ले नहीं देबो, तू देख लीहे। कर दिया अल्लाह। ए बुढ़िया के पुतो लट लीजिए। हे गे, देखबी तू, देखबी? हे गे, ओते हल्ला नहीं करवाबी, नहीं त जेबो ढोल पीट देबो। ढोल पीट देबो। अपना केहन चिन्है छौ पता? अपना बस हे बे कहै छै भोंक दो, मारि देतो भोंक के। ए ए हे गे, हे हे, ओना के फेंक ने, आबो त फेंक दही। माँ जी। कथी लऽ ओकर छीन लेलही? अया जूती ना गावा बैहे सासू माँ। आहे आज दीना गाबई हे सासू माँ। आहे धारा ए, लग चल लग। गाना हे। हे गे चुबे भी के। ए, आहे ए, लग चल लग। तारा माई के गुणगान गाबई। आजू दीना गावा बैहे सासू धारा माई गुणगान गाना माने हे। आता जू दीना गाबई हे माँ। गे, तारा माई गुणगान आना। ए एक चुबे भी के। चल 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 लग रहा। एक चुबे भी के, हे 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 हे। चुबाबी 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 चुबाबी। अरे बाप। चुबा गेली। हे गे। आब गंगे में डूबे पड़तो, चल चल चल। हे हो, ये नठली कथो न बुझल है ने, जे नहीं छै गेलै ठा से। हे गे होब्बा, ए गे तोरा त चिबा के हे खेतौ। हे, जो हमरा लग से, हमरा लग से जो। आज हां नतीजा ई का दे छै। गंगा में केना लहेबी जानै छी, कही ना केना डूबू डूबू, तोरा मारि देबो ओहि में डुबा के, सूद भए जेबी। सुनलह कह जे तोरा गंगे में डुबा के मारि देबो, तभी रहते फ्री रहते। आ चलिए जान दे के कर की करबी। माँ जी। ए, ओकरा हटा दहक हमरा सामना से। हे गे। आब देखियो अहाँके बेटा छी कि आब ओ माँ जी कहै छौ गे, माँ जी, माँ जी, शौक लागले छौ तोरा हे पुतोह। गे, हे, तू हमरा माँ जी नहीं कह से, बुझली कि नहीं? माँ ने कहतो त मौसी कह देतो। ई तो हे तो एन तू आई दुनू हमरा मार के खा जेबी। माँ जी, एकरा हाँ। एकरा पूछियो बाबा, भात में लहसुन ये कि नहीं? ए जोगी जी। हाँ माता। एना आबो बेटा। जोगी जी, एक बात कहियो बेटा? बोला। अगर तू हमर बेटा छो बाबू, तो शरम भरम से अपना घर में रह जा बेटा। कथी ने तू हमरो गजन करे छो, तू अपनो गजन खाइ छो बेटा। माता। अगर नहीं छो बाबू, तो तू अपना चल जा दोसर दरवाजा पर बाबू। सही बात छे माता राम कि आइ एक संध्या अहाँ के दरबार एलिए, माता राम भिक्षा कारण दुआर एलिए, उहो जतरा भंग भए गेलै। जतरा भंग भए गेलो ने जोगी जी? हाँ। अच्छा, एक बात कहै छै जोगी जी। बोला। आइ 12 बरस पोपीपुर नंदग्राम में हमरा पुतोह के बीत गेलै। अच्छा। कहाँ कियो जोगी के, कोई मर्द के देख के हमर पुतोह एना करे रहे? तू कोनो जादू टोना जाने छो की? माता राम, संत जोगी के कोई गुण मंत्र नहीं आबै छै। अगर जादू टोना जाने छो तो ओकर माथा के तू ठीक कए के जा। आय कहिंटा कहिंटा जोगी बाबा ओकरा झाड़ि दियौ त। केकरा? ए पुतोह के। ए हो, ई त आगू है गे, लोग देखै छै तोरा लाज नहीं लागै छौ? माता रा संत महात्मा ककरो दुनिया में कोई पर पुरुष के नारी पर हाथ नहीं रखिए। अहाँ के जो ई विश्वास है कि हमर पुतो संत जोगी के देख के पागल या ओकर मति खराब भए गेलै, संसार में ढेरिक माता राम ओझा वैद्य बसै छै, नाइन के ओकरा ठीक करा लियो। जोगी जी। हाँ, बोला। तो एक बात और पूछै छौ बेटा। बोला। तोरा लहसुन के दागो छौ बाबू। माता राम, संसार में अनेक भाई बंधु समाज बसै छै, ई अनेक भाई के अंग शरीर में लहसुन रहैया। अहाँ के पुतोह के की कहना छै? जोगी जी। हाँ। ई बात तो सत्य है कि हमरा बेटा के बामा भाग में लहसुन के दाग रही बेटा। अच्छा। बुझलो? हाँ। अब बेटा के हमरा चंद्र के रेखा रही बेटा। ते माता राम, जो यदि अहाँ ओहि चीज के जानै छियै, अहाँ जन्मदाता छियै, तऽ अहाँ अपना नजर से पसारि के देखियौ कि बामा पैर में कि दहिना पैर में यऽ कि नहीं। जोगी जी। हाँ, बोलो। एहि भरल सभा में अपने के कपड़ा तो हम नहीं खोल सकै छियै। अगर सत्य छियै तऽ सत्य बोल जइयौ आ नहीं झूठ छै तऽ अपने चलि जइयौ। भए गेलो। माँ जी। आए तऽ तोरा फुसला फुसला लव हेतो। एने आबू, बाबूजी ताकै छै कपार पसारी। ए। हे गे। एना के चुड़ैल आइ टोचतै। हे गे बड़की माय, एक बेर मेक लही, तोरा कहै छी। अच्छा, एगो बात याद छौ तोरा? की? तोहर पुतोह के जे मोन खराब भेलो रहे, हम दवाई बदलियो रहे। हाँ, बतैली रहे। आज उ दवा तू खिला देती तऽ फेर ही कथी लेते तंग करते तोरा। ठीक तू कहै छ, हमरा तबे जरूरी नहीं रहे। अहे रे, दवाई रखने रहे, एकरा खिएबै। आ तोरा से पहिने तोरा बुढ़बे के सन के खिया देबो दालि में। एक बात कहै छै, की कहै लए चाहै छ तू? माँ जी, एने आबू। हेगे, अलग भए कऽ कहने एते तोरे लिंगा तऽ हे छियौ। गे। बढ़िया करै छियै ने, लोक सब नटंकी देखैये। हे गे। ए हो। रुकी ने, तोहर छोटकी दालि बनेलको टटका छियै गे। ए हो, एकरा जब कहत ने माँ जी हेले आउ, एकर मन तऽ पूरा गुजगुज। हेगे, तऽ नहि जेबै? पुतहु छै तऽ नहि जेबै लगमे? तेहन तऽ फुला के बड़ी बनबै छौ, तब कचरी बनतौ। सुनै छ, ई एतना टा के छै, एते लड़ाई लगबै छै। कनिटा नमहर हेतै तऽ की सब करतै? कनिटा नमहर हेतै तऽ हे गे। की करिए, एकरा घर से निकाल दिए? सुनी ने, कहै छियौ, हे गे बड़की माय। हाँ? कनिटा जी नमहर हेतौ तऽ गाछी हाँकतै। ई तऽ अखनिये हाँकै छै हो। ई तऽ एकरा में से कनिटा अगर कोई चाटि लेतै, मरि जेतै। हेले चाट मर जो। ए बे, तोहर बाबू जाइ छौ जे बेसी ला के देख ले। ए बेटा, कल को जबी कहै छौ चल घर। हे हे, हे गे हे। की? जो घर जो, घर जो, तू हमरा लग से घर चल जो। माँ जी, एने आबू। अपना घर के घिनेने ई लोग सब जमाइए। माँ जी, एने आबू। घिन में तऽ तू छी गे, हमरा कहै छी? अपना दोनों गरम विचार करै छी माँ जी। भए गेलो बड़की माय, तोरा घी पिला पिला फुलेतो। माँ जी। हे गे। आइ जो ई बेटा नहीं रहतिए ने। ई तोरे बेटा छियौ? तोहर बेटा गे। अच्छा। ओ बुढ़िया। हाँ, बोल ने। ओना हाथ लागै ले नहीं देती। ओकरा की करबह? अहाँ हमरा 2 मिनट के समय और दियौ। हे गे, ऐसे पहले तू 5 मिनट के ले ले। हे गे बड़की माय, सुनी, कहै छियौ, अबरी जे तू 2 मिनट साथ अथी एकरा दए देली, रात के जे फायर केलकै ओकरा खोज के भागि जेतै। करतो। करतो की इलिंग बिलिंग बिलिंग छिलिंग बा। एगे एगे काहे न की एगे बनल मुई जवाब देते कर ने। एने सुन, ए हे तू की कहै छ? अहाँ जाइयो ने माँ जी। ठीके छै, हम जाइ छियै, बुझलहो ने? हाँ। तोरा जे मन है से कर। ए गे बड़की माँ, हाँ। डढ़िया के पर्दा पर तो हुलक ये कहीं ला के नहीं भाग एगे जाए। हे, ए छोड़ी देखैत रहिए त कत कत जाइ छै। अच्छा बैठ तोरा अंदर देखबो, देख लेलियो। कहै छै एकरा देखै त तू हमरा देखै छिही। देखलियो एकरो नाके पलकल छौ। एने सुन ने, एकर पहरा करिहे, पहरा। जाओ माँ जी। एकर पहरा पड़तो। सामी कथिल सामी जी। हमें ना हे तोहर कहना की छै से कह ने एक बेर खुलि के। आब तऽ सामान छीन लेलु, आब कतऽ जेबै? तोरा ई भरम लागल छ कि सामान छीन लेलिए तऽ हम जे कहबै से करतै? हाँ सामी। अमन के ललसा मन रहता बेचारी, कहियो नहीं हृदय संत जोगी तोरा लगैता। सुना, जो यदि तोरा ई मन में छ कि हमर पति छिए, तोरा कोनो पता जो छ एहि भाई बंधु समाज में तू अपन उ नियम निकाल। जो संसार के मानव तोरे नियम के निकाल के फैसला कह देतो तो तोर पति मिल जेतो। बिना फैसला के कोई जाने छो, मुजरिम जो जेल जाय छै तो ओकर जब तक वकील फैसला बहस नहीं करे छै तब तक फैसला नहीं दै छै। अच्छा ओते बात बहस हमरा करना नहीं छै, अहाँ भाग जेबै। तो तोरा केहन बुझबै छ? सामान तऽ राखि लेलु। राख ला, कोई बात नहीं छै। खाली आ जेबै तऽ जाइयो तऽ। आइ हे चलिए हमें जइबै बेचार हे जइबै हम दोसरो आबे हे ना। हे है कथिला है गजना कराबै छ। हमे तू अपना चलैत गजल खेपै छ। बियहुआ कराबै छ है पोती नगरी में हे। हे अपन गजल खेपै छ बेचार हे दोसरो के गजल करैबै हे। बेचारी जइबै हे नाना। के छियै गे? तोहर माय छियौ ने। एगे तोरा बोले में कनियो टने लाज लागे छौ? ई माल ट्रेन भए गेलौ। ई के छै, दुल्हन छै? हे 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 दुल्हन। ए बगलिया। कोई बगल के? हां ए या ओए बगल जो। हाय रे भाई, त मुंह के नुकबै छै रे। ओए बगल जो। ए बगलिया ई की करबी हमरा मार देबी हे तोरा बे हे बे हे बे हे बे ए हे ओए बगल दो बगल हे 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 आब हे भगवान की हेतै गे ई छियै ट्रेन कथी ई ट्रेन में घुसै वाला चढ़ै वाला सब छै हे गे ई माल गरे छी माल गरी ई आगे हे गे अगर माल ट्रेन छै त एक बेर चढ़ के देखाते आ घुसैयो वाला छै हमे घुस जेबो तऽ तू घुसिए जइहे ना हम ना घुसबो अच्छा तब घुसबो ओइ पर चढ़ के देखीते रुक हां चल चढ़ जाइयो चढ़ के देखी ने हे गे हे उतर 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 ना गे हे गे आय रे बाबू उतर ना गे क्या ना उतर जी गे उतर हे ना रे आय रे बा हे छोड़ी हे गे उतर ना गे डांट टूट जेता गे आय रे बा उतर ना गे हे बे चढ़ल रहे ना दे गे हे गे उतर उतर ना गे आय रे बा देख ला केना खा रहल छै के कानै छै गे ए बे आ तोहर बेटा छोट कोन छौ अच्छा या बड़की माय आब ने घुसै पड़तौ कोई में ए में नहीं गे हम नहीं घुसबो तुसबो तू ही घुस के देखा तू तो घुस के देखा तक रे तो कभी ने आ तब हाँ तू पहले घुस के देखा ने हेते फैलो तू घुस जेबी नहीं गे आई बीच में हम नहीं जा घर ना हे गे एक बेर और घुस के देखी त तू ही। अच्छा अबरी तू घुस के देखते फिर तू नहीं घुसबी ना हम नहीं जेबो दाय बड़की माय एके दुनू जवाने छै आ गिर जाते पर हमर टांगो टूट जाए हम ही देखा देतो तब तू घुसबी ने हाँ तब घुस जेबो ए ए छोड़ी मारले हे गे हे गे ए ए आय रे बाप पल गेले छोड़ी हे हे गे उठ ना गे हे गे उठ ना गे हे गे मर गेली गे की भेलो गे उठ ना गे केना भेलो गे गे अच्छा यहाँ निके लागले कथी? तू यार कोना घुस के देख नहीं गे तोरा उदशा करलो को हमरा की करत एगे फंस गेलिए रैया ना ना हम ना जेबो हमरा डर है अच्छा ठीक छै खींच की करबै खींच आब एकरा कहै छै घिचै ले त घिच भी नै त केना हेतै ई हमरा बुते घिचैतै बड़की में कनी कनी पकड़ के साह के घिच लिया चेत के एके छोड़ी के लेकिन तू घिच बढ़िया से खींच ने अगर तू पीछा हम खींचे छियो तू पीछा से खिचबी हाँ ना तू पहले खींच पहले तू खींच एगो बात कह दे छो छोड़ी है ना अच्छा एगो बात तोरा कह दे छो अच्छा खींच तू लबड़ी छी तू छोड़ियो के भाग जेबी नहीं भागबो बड़की माय संभल के घिचिया गई हाँ गे बड़की माय जखनी हम कहबो तखनी घिचिया नहीं त गिर जेबी हाँ गे बड़की माय घिच गे घिच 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 हे हे गे तोरा ना छो घिचे के मन आगे तू ना घिचबी हे गे बढ़िया से घिचे ने गे एगे खींचे लियो तो चौथार फेंके रही त की करतियो अबरी टा खींच एक बेर और घिची त बड़की माय घिचा जेतै अबरी खींच ना त तोर बेरिए पार कए देबो हे रे तोरो नीक लागे छौ जे हमरा घिसियाबै छै त आ छोड़ेबी कि नहीं छोड़ेबी छोड़े भी कि नहीं छोड़े भी ए जोगी जी आबि के एते कटखेला करलकै ये। आ चल शुरू भए जो घीचेगा घीच घीच के बरकी माय, घीच बढ़िया सके। नहीं भेलो बरकी माय। ना हेतो ई। एगे एकरा कोनो बुझ लगा के छोड़ा, हम नहीं घिचबो यार। अच्छा ठीके छै, एगो मंत्र पढ़े पड़तो। की कहली? तोरा मंत्र नहीं बने पड़तो, तोरा पुजारी बने पड़तो। आ तू कथी पंडित बनबे? हाँ। तू पंडितन छिही? हाँ सुनी ने, अभी तत्काल के लिए पंडित छियो। तो की करबो हम? जे जे कहबो से कहिए। ठीके छै, बोल। ओम। की कहली? ओम। ओम। तारा तारा तरबूज खा। फिर से बोल। एगे त हमरा दिसन करबी कि ओकरा दिसन करबी? एने एने तोरो करे पड़तो। हाँ का कही हे पुतो। अच्छा ले हम बेटा को। कही नहीं। ओम। ओम। तारा तारा पुक। त हमरा क्या कहै छी तो ओकरा कहबी? ओ यार। अच्छा बड़की माँ ओना ना हेतो। की करिए? एगो हमें मंत्र मारे छियो। हाँ। तू अपने पढ़े लागी। ठीके छै, पढ़ा। कही की हे पुतो। हे पुतो। हे दुल्हन। हे दुल्हन। हे हमर सब जुग के हमर दादी। ओ हमर दादी छियै। मंतोर में दादी छियो। अच्छा कहलियो हे हमर दादी। तू जा जा करबो हम वह वह करबो। कहै छै वएह वएह करबो। ओना ना हेतो। केना हेतै? हम कहै वह वह करबो तो तू कहै वह वह करते। बोल। कही तू जा जा करबो हम वह वह करबो। एगो चीज कहली। कथी? हे पुतो। हे पुतो। हे दुल्हन। हे दुल्हन। तोय कही ना के बनर मुही। की कहली? तोय। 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 हम कहै तो त तू करे छी पाँच। अबरी कह। बोल। हे पुतो। हे पुतो। हे हमर my. कौन गे? हे हमर my. तोय। तोय। जा जा कहबो। जा जा कहबो। हम वह वह करबो। वएह वएह करबो। हे गे हे एने आ। तू तो सब ना घरे में रहली, डाइन कहिया भेली? हो आ तोरा बेटा के हमी न खेलियो, आ तोरा जे खून पिए छो के पिए छो। बुझभ? एक एक बड़की माय। हाँ। बहुत देर करबी। नहीं बहुत देर नहीं करबै, आब अंतिम भए गेलौ। माँ जी। हाँ। बर बर दुख गजन दलियै। आब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। ए जोगी जी एना आबा बेटा। जोगी जी अगर तू तोरा बार बार कहै छै बेटा तू हमर बेटा छो तो बेटा शरम भरम से घर में रह जा, कथी ले हमरो गजन करवाबै छो बेटा? माता। हाँ। दुनिया में सबके साथ छल कर जाइए, लेकिन जे माँ जकरा जन्म दै छै ओकरा साथ नहीं छल कर जाइए। बेटा लेकिन गलत में नहीं पकड़ी हो बेटा, अगर हमरा से तू छल नहीं करे छो हो तो गलती में नहीं पकड़ी हो बाबू। 12 बरस तक नली गमलियै ताप के 14 पात देवता कमलियै कमा पुपी नगर भगवान लौटा। जोगी जी। सत के बेटा जो किनको दुनिया में रहे छे तो ओकर रुइया भगवान नहीं छे। जोगी जी। आ माता रानी। ठीक छै बेटा, हम अपना पुतहु से समझ लै छी कि अहाँके की करे पड़तै। दुल्हिन आब की करबहो, कहै छै हम अहाँके बेटा नहि छी माताजी। हाँ आब जो अहाँके बेटा नहि छी माँ जी। हाँ दुल्हिन। बुढ़ाल बेस पाक गेल केस, हाँ सूख गेल भेटुआ के दूध। हाँ बोलियो ने। आइ सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बान्हब। हमरा है ना हमरा। आब ओहो सब विध रहिए गेलो। 7 पट्टी जोगी के मुंह में हाँ माता राम बान्हब। अच्छा। अहाँके बेटा हेतै, अहाँके सूखल भेटुआ से दूध निकल के जोगी के मुंह में 32 सुआ दूध जेतै तऽ विश्वास करबै माँ जी? हाँ दुल्हिन, तब विश्वास कए जेबै बेटी। बैठू। ठीके छै, जल्दी सिना करियौ। बढ़िया से बांधो। हे गे हे, हे गे केकरा दली बान्हे ले? हे गे हे, हे गे। हे गे ई छोरी के कामो तोड़ तोड़ देतै। हे मर जेतै। हे गे हे हे गे गे। बा, हे गे। देखो केना करै छै, हे गे। स्वामी कथी ले तू एतेक एतेक गजन करवाबै छी? बिचारी सत के जो दुनिया में पति होता भगवान के बराबर भगती कलो, एक लोटा जल नित प्रतिदिन भगवान के दिलो। श्रोता सज्जन बिंद्र, 12 बरस बंद केंदली गेलिए रहलिए, धूल मिट्टी शरीर में लागल छुआ छूत केंदली गेलिए। केंदली में लौटे के समय गंगा स्नान के शरीर के अशुद्ध के लिए बालई बोल उमर माँ के गर्भ में 22-32 सुआ दूध पिलिए। भगवान 12 बरस के दिली में तब का 14 पथ भगवान कमलिए। आय शुद्ध शरीर ला फेर आखड़े गोगर चौका बैसा माँ के जो 32 सुआ दूध पीबै शरीर फेर अशुद्ध भए जेतै। संसार में कहबी में ये झूठ बराबर तप नहीं, तप बराबर भगवान नहीं। आज सत्य के विजय भगवान जरूर दुनिया में करता है। जे माँ बेटा के लिए 12 बरस पूर्व से भटकल छे आ तोरे हो। ए हो बाबा तोरे ओ सुमेरा के। सबके साथ छल कए सकै छियै। एक माँ के